गोरी तोरी चुनरी बा ब्लैक ब्लैक रे, गोरी तोरी चुनरी बा ब्लैक ब्लैक रे, मारे लुक एकदम 80 के स्पीड रे। बाप रे बाप 120 के स्पीड में जब ये चले लागो ताड़ू तरे बुझाता कि मने एकदम कि हां गाड़ी मांग फेल कर ताड़ू एथी हैं। तारा के हई चमका के एकदम सोना लेखा चमकौले बनी हैं। हीरा मोती फेल बा तारा आगे तारा लेखा केहू नहीं पाला की फेंकू। हां कुछ का हाल चल बा हैं। का हाल चल बा? ठीक बा का ठीक बा। उससे सोचली हाल चाल लेनी और सब बढ़िया बा। हाँ ठीक बा। तेरा हाल चलेला से का हमार बन बिगड़ जाए। कहाँ बाटिन बाबूजी? टाइम में खइबा है। बाबूजी कहाँ बाटिन लोग? के? बाबूजी हेलो हाँ का अरे भाजी तनी गोधरिया उधरिया कह रही तनी गोधरिया सारे इतने संस्कारी रहता हाँ। तो कल बाजार पर लात ना खइता। अरे तो ठीक है जी। तो पहले के बाद दुनिया लात खा जा रहे हम कौन नया काम कर लिए हैं। अरे अभी पहले बाकी ना कोनो ठीक नहीं तो गंदा मौका देखा। हाँ बोल। कोनो बात छोट काम रहना कोनो बात नहीं है। का बोल तो बतवा तो बोल। गाड़ी में थोड़ी क्या गाड़ी गाड़ी मोटरसाइकिल ना हमरा नहीं काम। अरे कुछ जरूरी काम रहल में ना बाजार पर लेके गइल बा लइकवा। ले गइल बा बाजार एक घंटा खातिर चाहिए बस। का 1 घंटा खातिर। तू अपन आदत खराब कर तर रेकर्ड खराब बाटे अनु सुना। साले पिछले बेर 1 घंटा कह के ले गई रही कितना देर में ले ले। ए मर्दो तुहार हम लगता उठा ले चले ले खा डाली पेट्रोल 50 ले ली हम तोहर गाड़ी। क्या ले ली साले हमार गाड़ी तो बढ़ले बाटे लौकत देखे गाड़ी बाटे हाँ। हैं लेकिन एमे थोड़ा सा खराबी बा। का पंचर बा का? पंचर पिछला चक्का पिछला चक्का। ए मर्द हवा भरल है मर्द तोहर के हवा तो भरल बा मन। कहाँ हवा भरल बा देखला अगला हुई हाँ अगलो ठीक बा हैं अगला बा। ए मर्द का झूठे में भड़ाव ताटे मर्द। सुन ना हाँ झूठ तारा से बोलब ना तारे कट ना खराब है साले तेले नहीं खेल। अच्छा अच्छा है हटा तू के बूढ़ के मरे भर के तेल बा मर्द बा। हैं बूढ़ के मरे भर के तेल बा तू के। एमे हाँ सुना था एगो बात सुनो। हाँ ठीक बा सब ठीक बा। हाँ कहत तनी कितना देर में 1 घंटा मर्द जा बाजार सामान ले चलिए एक बार सुनो 1 घंटा तब तक अपन काम चलावा। हैं ठीक बा 1 घंटा के बाद हमार 1 घंटा से सावा ना होके 1 घंटा 1 सेकंड होई ना तो फिर बोले ठीक बा ला तीनों हाँ ठीक। हाँ जा ए सावा ना होके के चाहिए। ए मर्द नहीं तो कब हम जल्दी आयल बैठे जो तो लेट करब। हाँ ठीक बा चल हेलो हाँ जइहा आज तुरंत आइहा ई अगर ना आई है तो इनका के छोड़ के चल आइहा। कहाँ स्टार्ट ना होती है हैं कहने नहीं खराब बैठे साले देखला 1 नंबर हैं 1 घंटा हेलो। हाँ गाड़ी हमें ठीक नहीं है द चाबी द। सुना अबे हम चले वाले ले पड़ते घर ही सही घर ही जाके मर्द ना हम सही लइको हमर सही कहिए का हाँ 1 घंटा में आया कोई सारे। ठीक बा जय भगवान चल बाबू। सर 3 दिन से मैंने गाड़ी ना डाला ना किराया डाला। हेलो चिकुरिया करे सारे बहु दलित रहे कहते हैं 3 दिन पहले गाड़ी लगैले है न किराया दिला न गाड़िया जल्दी लेके आओ। अब फेंकुआ जान जाई सरौ ना तो हम मुआ डारी। हाँ जल्दी लेके आओ तुरंत। ए ए का हो फेंकू अरे बैठा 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 सुन बैठा बैठा। ए सुन हाँ 1 घंटा नू। हाँ 1 घंटा 1 घंटा नू। हाँ 3 दिन हो गई सारे 1 घंटा खातिर तू गाड़ी हमारे मंगले रहो। हे मर्दवा खा डाली गंगा में बाटे खा दे तोर गड़िया हम गांव में बातें हाँ? करने बने उतर रख के ओके सर्विसिंग खातिर भेजले बाड़ी हम आए सब चमाचम चमका दे। गाड़ी हट दे। सुना अबे अब गड़िया मंगा ले मर्दवा। गाड़ी मंगावे के तो नहीं गड़िया खराब रहल तो सोचली अपने भाई की फेंकू भाई गाड़ी सर्विसिंग चमाचम और पूरा फुल टंकी तेल। गाड़ी कहाँ पर जल्दी दे।
गाड़िया अबे सर्विसिंग वाला लेके आई जल्दी जल्दी हमरा सर्विस लेके उतो होई जल्दी दा गाड़ी दा अब लेके उतो होई सर्विसिंग वाला गाड़ी हमरा गाड़ी चाहिए अरे मर्दबा नहीं थे जल्दी दे प्रणाम हाँ खुश रहो बा मर्दे कैसन गाड़ी दे देला एकर बिया चलुए नहीं खे होत हाँ। चले बिया खत्म हो गई के तेल खत्म बा हाँ हम भरौले 5 लीटर हाँ बोल बोल चलो जन हो गइल तो न हो गइल पैसा ले ला अपन हम जाए हम के और ये कोई जगह 1500 भइल है ना हाँ 3 दिन के हां 3 दिन के ठीक है जो ठीक हो जात नहीं 3 दिन के कैसे 1500 भाड़ा अपना ले गइल नहीं हां तू भाड़ा पे लग रहा तारा का पता बा ई दे ना भाड़ा पर हां मामा के जाए करला अरे का रे अरे तब अरे हमर गाड़ी निकाल साले दारू पे दे रहा हैं? दारू पे तू को दे रही बोतल साले तो बोतल माने हमर गाड़ी ले जाके बोतल खड़ा देला साले हाथ पीट टूट गए अरे बाप कुछ कहीं का साले राम राम बताओ तो हे भगवान ठीक नहीं कैला है साले मारब ढाका है ना से साले गोड़ा टूटी जिंदा ना रह बस साले तू कहीं का साला अरे राम पिठिया टूट जाला लक्ष्मी जी सरऊ ढेलक मल्ले बड़ा अपन ढेला खेला देखा नहीं राम जी है तो अयोध्या करी है हमारो दिन बहुरी घबरा मत देखा थी कही तू बचाला जब तक तू के पीठी पे 2-4 लात मारा नहीं ढेला चैन नहीं